जय जोहार गाइस, मोर स्वागत हे आप मन के ब्लॉग में। और प्रातः काल मोला मोर माता श्री मार पीट के उठाथे और मोला ले आथे ये पेड़ के पास और पेड़ के तरफ देखा के बोलथे, "पेड़ में चढ़ और लौकी तोड़ के ला।" अभी मजा आएगा ना भिड़ू। तो मैं बिना लौकी लइका वाला आदमी बजरंग बली के नाम लेके और अपन अंदर के बेंदरा ला जगा के जैसे तैसे चढ़ जाथों पेड़ में। लेकिन बड़े ही अफसोस के साथ ये बताना पड़थे कि एक ठन लौकी हमर बीच नहीं रह गे हे और पेड़ से कूद के सुसाइड कर लेथे। पेड़ से उतर के और जिंदा बच गे एकर लिए भगवान ला thank you बोल के मोला मिल जथे दूसरा काम, जहाँ मोला अपन एक मशीन के पार्ट बदलना है। तो हाथ में औजार लेके मैं प्रारंभ करथों ठोकई पिटई के कार्यक्रम और आखिरकार ऑपरेशन सक्सेसफुल रथे और मोला भेज दिए जाथे लाल मटर लाए बर। अब कुछ जलनखोर एला हरा मटर कही। सुंदर नहा खोर के तैयार होए रथों, तैसने में इंद्रदेव ला क्रोध आ देथे और पानी के वर्षा करा देथे। वैसे वर्षा पानी के ही होथे, लेकिन घर के अंदर होत रथे रंगीन पाउडर के काला बाजारी, जहाँ बोरा बोरा रंगीन पाउडर ला छोटे छोटे पुड़िया में कैद करे जाथे और ना चाहते हुए भी मोला भी ये अपराध में शामिल होए ला पड़थे। कार्य समाप्ति के पश्चात काम के बदला मोला मिलथे धनराशि, जेला लेके मोर और मोर छोटे भाई निकल चुके हन गुपचुप के सस्ते नशे करे बर। जहाँ देखथन ये। मुझसे शादी करेगी या नहीं करेगी? मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ। मिलथन अगले ब्लॉग में, तब तक मोला फॉलो कर लो, तहन तुमन ला गुपचुप खवाहूँ।